नमो नमः जगविद्यराय दुःखीमते पदे पदये नमो नमो हरिकेशाय पवित्रिणे पुष्टानां पदये नमो बलुताय व्याधिने नानां पदये नमो नमो भौत्यहेत्यै जगदां पदये नमो नमो रुद्राय तदायिने क्षेत्राणां पदये नमो नमः सूतायाहं देवगणानां पदये नमो नमो रोहिताय पदये वृक्षाणां पदये नमो नमः भुवन्तये वारिवकृताय भवीनां पदये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय वृक्षाणां पदये नमो नमः जैर्भोगाय क्रन्दयते पतीनां पदये नमो नमः पुण्यायतया धावते सर्वाणां पदये नमो नमः श्यामानाय नित्याधीन आद्याधीनां पदये नमो नमो निकङ्किणे ककुभाय सेनानां पदये नमो नमो निजेरवे परिचराय रण्यानां पदये नमो नमो वञ्जवे परिवञ्जवे सायूनां पदये नमो नमो निकङ्किणाय बुद्धिमते तुषाराणां पदये नमो नमः श्रीराभ्यो निजाकृतिभ्यो नमः पदये नमो नमो सिद्धिभ्यो